उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। देख, मैं कहिथंव मतलब कहिथंव, ये 13 तारीख के तोर बिहाव पक्का मतलब पक्का। हाँ। अरे मोर महतारी, तोला कतना बार मैं ह कहि डरेंव, मोला बिहाव नइ करना हे, मतलब नइ करना हे। कुछ तो समझे करो, जीवन एक संघर्ष हे, बाकी सब मोह माया हे। बिहाव करे के बाद तो बड़े बड़े तीसमार खान पछताया हे। देख, अतका टुरा ल बता दे, दाढ़ी मेछा कटवा बर, दिन रात गोल्लर असन घूमत रहिथे। एकर जांगर नइ चले बिहाव करे बर। अब तोला कइसे समझांव मोर महतारी कि ये दाढ़ी मेछा के चक्कर में रणवीर सिंह दीपिका ल लेके भगा गे वो। अउ ते दाढ़ी मेछा के बात करत हस वो। देख, तोला बिहाव करे से दिक्कत होत ते होत काबर हे रोगहा? बात तो यहू सही हे। बिहाव में भले कुछ भी हो जाए, गाना में सिर्फ नागिन डांस बजेगा। ओमे मैं सिर्फ अकेला नाचहूँ, 73 के स्पीड से। अरे, चुप रह ना यार। माँ के दिमाग खराब होही त मुड़ी कान ला फोड़ के तोला निकाल दिही। लेकिन ते एक बात बता, बिहाव बर ते हाँ काबर नइ कहत रे रोगहा? अभी मोर उमर बिहाव के लइक होइस कहाँ हे वो? खाली 24 साल, खाली 24 साल, खाली 24 साल। अभी तो मोर खेले कूदे के दिन हे मोर महतारी। अरे बेटा, हमर जमाना में तो तोर उमर के मन बिसौहा अउ शांता बाई पूरा कबड्डी के टीम तैयार कर डरे रिहिस। ये शांता बाई कोन? अरे बिसौहा डौकी रे। अरे लेकिन बारात में खाली नागिन डांस बजेगा, जिसमें सिर्फ मैं अकेला नाचूंगा। एकदम घोलान घोलान के नाचूंगा, कोई देखने नहीं आएगा। अरे वो पेड़ों को लेके आ गए। दारू पी के गोल्लर असन भोंकत हे। अरे चुप रह ना रे भाई, नहीं तो तोर साथ मोर मुड़ी ला फोड़वाबे करते हैं। आई? देख, हमन टूरी ला देख के आ गे हन। तू जाके देख के आ जा। अउ फटाफट हाँ कहि देबे, नहीं तोर हाथ गोड़ ला टोर के चूल्हा में हुरस दूँ रोगहा। ते का देखत हस? कुछ बोल नहीं सको चलो। अरे जा बेटा जा, देख के आ जा। हमर समय में तो अइसन कोई रिवाजे नहीं रिहिस हे कि लड़की ला देख के आए के। मोला 3 साल बाद मालूम होइस हे कि ये तोर महतारी ह मोर बाई हरय कहिके। नहीं त अइसन गलती मैं करतेंव का? आय? का बोले हस ते? एक बार अउ बोल तो। अरे नहीं, नहीं, मैं तो मजाक करत रहेंव। अब तोर सन मजाक नहीं करूँ तो कोनो दूसर सन करूँ काय? अरे यार, तुमन एक तो टूरी देख के आ गे, ऊ फलाना गांव के टूरी, ऊ बड़े बाप के टूरी, ऊ पढ़े लिखे टूरी, ऊ समझदार टूरी। अरे ओखर तो मोर से एक भी गुण नहीं मिलत हे वो। पूरा 36 के 36 गुण अलग के अलग हे। अरे कम से कम ये तो पूछ लेते तुमन हा कि गोबर कचरा करे ला आथे कि नहीं, रांधे गढ़े ला आथे कि नहीं, आय मोर सन खेत जाही कि नहीं। अरे घर में आके नहीं आय, मतलब कुछ की चोचला करही, तब मैं तो इसने मर गयो ना। बात तो तारा सही है। देख बेटा, पाँचों अंगरी बराबर नहीं रहे। बात तो यहू सही हे। अरे यार बाबू, एखर बात सही हे, ओखर बात सही हे, त फेर गलत काखर बात हे यार? बात तो तोर सही हे यार। माता जी, आपसे एक रिक्वेस्ट है, बारात में मैं खाली अकेला नाचूंगा, वो भी नागिन डांस में। कोई बीच में मत आए, ढलन ढलन नाचूंगा। हाँ। त चुप नइ रह सकस का? बेवड़ा रोगहा भैरा, तोर चुंदी ल हपटे दहा हड़बड़वा रोगहा। अरे यार भोजराम, एला धर के काबर लाए भाई तेहा? दारू पिए हे, पूरा माँ के माथा गरम करत हे। चलो, तुमन अतना तारीफ करत हव लड़की के, तब मैं ह मान लेत हव कि लड़की मोर लायक हे अउ दिनेश मोर दोस्त दनिया के सबसे बड़े गायक हे। लेकिन एक बात याद रखो तुमन, कि बिहाव के पहिली मोर तीन शर्त हे। तुमन ह मोर तीन शर्त ल मान गेव, त बिहाव पक्का, नहीं फेर 72 की स्पीड से कैंसल। मोर पहला शर्त, मोर बिहाव म रांधे बर भैरव झन्नाट ल बलाहू। अबे कोन हरे रे भैरव झन्नाट? एमन ह एक नंबर के रंधैया हरय। पताल के झोरा एक नंबर बनाथे। मोर संगवारी के बिहाव म इच मन ह रांधे रिहिस। मड़िया के खाए रहेंव 72 के स्पीड से। खूब मजा आइस। त भैरव झन्नाट ल मोर बिहाव म रांधे बर बलाहू। ठीक है ना? अरे वाह, तब तो रांधे बर वहीच भैरव झन्नाट ल बुलाबो। मोर दूसरा शर्त, लड़की वाले के घर से दहेज बर कि कोई 1 रुपया भी मत मांगो। सामने वाले के मर्जी होही त दिही, नहीं त फेर कोई बातेच नहीं। मैं बहुत ईमानदार आदमी हूँ, कोखरो मेहनत के मोला 1 रुपया भी नहीं चाहिए। मैं अपन दम में अपन बाई ल कमा कमा के खवाहूँ। हाँ। बात तो तोर यहू एकदम सटीक हे। वाह रे मोर बेटा, ते तो बहुत समझदार निकलेस रे। वाह रे मोर लाल, मोर पीला, मोर नीला। मोर तीसरा शर्त, ओला मैं बिहाव होए के बाद बताहूँ। काबर कि जीवन एक संघर्ष है, बाकी सब मोह माया है। करो भैया बिहाव की तैयारी, तेरस को बिहाव आए, झूमो नाचो गाओ। तब मैं बिहाव ला फाइनल कर दो। Done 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 done. Done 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 done. संगवारी मन ला जय राम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी लॉकडाउन के कारण हमन ह अच्छे से वीडियो बना नहीं पात हन, त अभी ये वीडियो के शूटिंग करे हन। अभी का है, थोड़ा तबीयत खराब है मोर, तो ओतेक अच्छा इंप्रेशन वगैरह दे नहीं पाहा। देख लू अपन हिसाब से अलवा जलवा अब का है। हाँ संगवारी हो, बहुत दिन बाद हमर ये कॉमेडी वीडियो आ हे, तो वीडियो पूरा आनंद लेहू। अउ कैसे लगिस, अगर के पार्ट 2 देखना चाहू आप मन हा, कमेंट करके जरूर बताहू, ताकि हमन पार्ट 2 के शूटिंग जल्दी करन और आप मन के लिए ला सकन संगवारी हो। बहुत गर्मी है संगवारी हो, देख ना हालत कैसे दिखत है। चल ठीक है, अब का करबे, ऊपर वाले के मार। जय राम, जय छत्तीसगढ़। जय राम। और संगवारी हो, अगर नया हो तो हमारे चैनल सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू, और बिहाव सीजन अभी चलत हे तो शेयर कर दू संगवारी हो, मजा आ जीता। ठीक है, ठीक है संगवारी, धन्यवाद।